कसो मळो छ? हा। जीवन मळो अनमोल रो। वा, वा, वा। जीवन मळो अनमोल रो। भजो रे भिया भजन सेवा भाया रो। कोनी काई? हा। सेवा भायार भजन भजे करता। अरे वा। कोनी काई? हा। ओरे करता जीवडा एक बार मळो छ भिया। हा। रामकृष्ण हरी तारे मुखेती बोला। ए, अनमोल जीवन रो हिरा। रामकृष्ण हरी तारे मुखेती बोला। रामकृष्ण हरी तारे मुखेती बोला। रामकृष्ण हरी, हा। ई मुखेती बोलेर छ। वाह। आणि अनमोल जीवडारो हित करलेर छ। करतानी स्वर है शक्ति स्वर, हर स्वर में बसे है राम। वाह। रागी गाए रागिनी तो रोगी को मिले आराम। पछे एक नामेती मनख्या जन्मेरो उद्धार वे जाव छ। जरूर, जरूर। पछे नाम कुण गाय तो? कुण? वाल्या कोळी गायो। हा। काई? उलटे नामेती, हा। मरा मरा केतो तो। मरा मरा। राम राम कोनी आयो। हा। मरा मरा केतो तो नामेती उद्धार वेगो। मरा मरा केतानी उद्धार केले महाराज। काई केला गो? मरा मरा। हा। आपण राम राम केले, आपण उद्धार कोनी वेरो। वेरो काई? हा। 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 रात भर का काम करले झेले निष्ठा। कतरा तरी भरान पापेर भरोतो कचू। वाह। कोण? 7 लाख भरोतो कचू महाराज। वाल्या कोळी। वाह। तरी बी फक्त एक नामेती उद्धार वेगो। वाह। आणि नाम ई जगेर माई मोठो, जगेर माई। ओ। नारायण, नारायण। नारायण नारायण प्रल्हाद बाळ किदो गायन। कोण किदो? प्रल्हाद। बाप जको केलागो। हा। बाप कच, ये पृथ्वी पर भगवान म तारो छु। प्रल्हाद बाळ कच, खर वात केलागो। ई वात खर छ, पण ओर जे करणी छ, हाव बरोबर कोनी येती ती। करतानी फक्त एक नारायण नाम छोडो कोनी। वाह। बाबा केरो प्रल्हादेन। चव्हाण साऊंड सर्विस, ए भिया सामुती 21 रुपया आवच। धन्यवाद। धीरज रामनाथ पवार, ई जे याडी छ एंदूर पोतो छ, एंदूर सामुती 51 रुपया आवच। धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन। सुरुवात। जना बाप कच के लागो येन, उकळती तेलेर कढेर माई फेको। हा। केन? हा। बाळेन। अरे वा। हिरण्यकश्यप जको प्रल्हाद बाळेन उकळती तेलेर कढेर माई फेको। फेको। तरी भगवान वन मोत कोनी आय दिनो महाराज। कोनी आय दिनो। हाव। अतरी कोई नामेर माई शक्ती छ। शाबास। प्रल्हादेरी मुंडी काटू। हा, हा। ए, बोलो बाबा सैन्याना। धडे पर मुंडी मेलो। लावो तलवार कने। हिरण्यकश्यप केरो। ओरे करता, हा। असो कोई भगवानेर माया कळे माणसेचा। वा। करतानी बेटी कच, हा। क्रोधेर माई झुरच। हा। कशा प्रकारे ती? हा। सण दवाळी आवच, वा। रक्षाबंधन आवच, जर बेटीन जको ध्यान कुण आवच? वीरेण्या। काई कचू? भाई ध्यान आवच महाराज। तू मारो याडीन बाप। बेटी छू वीरा तार भरोसा। हा वीरा मन दे दे आधार। वा। हा, तारे बिना खोटो संसार, तारे बिना कुण मारो चरे वीरा जगेमा दुःख भरो मारे भागेमा, तारे बिना कुण मारो जगेमा। ओ आनंदेरो दान रे, आयो कना दान रे, राखी बांधे सारू तोना, आय तारी बेन रे, देखे सप्रेम रे, मीठो बोलो रे, राखेरी तू आई तोना, दिए तारी बेन रे। मोबी वीराना। मोबी वीराना। काई केला बेटी? अरे केला गो, एक राखीर आशा छ आणि एक भेनेर मन मत दुखा केला गो। वाह। तारे बिना मार कोण वाली छ? जगेर माई कोई छेचा। हा। करतानी आई दवाळी कना, आई दवाळी कना, मायाळू माहेरेना। वाह, वाह। लेना पंचारती वीरा। लेना पंचारती वीरा। आई दवाळी कना। आई दवाळी कना। प्रभु महाराज चव्हाण महाराज सामुती 51 रुपया धन्यवाद। ललिता निवृत्ती चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, येंदूर सामुती 21 रुपया धन्यवाद। हा, ठीक छ। धन्यवाद। चालू करेन सुरुवात। ओरे करता आई नवाळी कन म आयु माहेरेन। वा, वा, वा। लेन पंचे आरती वीरा। म होवा आयु तोन। कशा प्रकारे ती? हा। फूल लेन याडी उगाईस के लागो वीरा। हा। तारो आणि मारो जोड जसे प्रकारे ती तोन प्रेम दिनी। वसोज मन दिनी रे। कोनी काई? हाव नी। ओर कन भेदभाव छ काई? छेनी, छेनी। ओ काई की? हा। फूल लेन याडी वगाई वीरा तोन मान। वा, वा, वा। धन कठेनी वीरा, कठेनी राधा। हा, करतानी असो कोई रात कटेवाळ छेई। हा। करतानी असो एक निमित्त छ। काई के मेले छ? दहेकारो धनकुबीरेरो। वा, वा, वा। यात काई खर्च जना तारो मारो। पण आता काई छ? काई छ? आपण काई का जाणीस छा? हा। बेटा मारो। हा। पोतो मारो। हा। सारी घर मारो, बंगला मारो, हा। महल मारो, माडी मार, गाडी मार, से मारो मारो करतानी। हा। एकदम जाव छ। वा, वा। कोनी काई? हा, कोनी। कोण के मेले छ? आशा छुटी केन, छुटी कोनी देवा लोकून। आशा छुटी केन। केन छोडेवाळ छ? केन छोडेवाळ। प्रत्येकेन एक आशा घेर मेली छ। हावनी। कोनी काई? हा। ओरे करता ई मायारो, वा, बाजार छ। शाबास। कोण काई के मेले छ? हा। माया बडी चोरटी, ले फासा बैठी। अरे वा। कोनी काई? मस्त हुशार होतो। हा? हावनी। हा। मस्त हुशार आहे। हावनी, मोबाईल छे हावू। हावनी। वा। मीना, मीना, दीदी, मीना भजन बोलानी काई आवत आपणे? हावनी। कोनी काई? हा। ओरे करता देहकाळाचे धन कुबेराचे. येथे मानवाचे काय आहे? केरी काई छेई। काई छे रे? फक्त एक मायारो सागर छ भिया। वा। दुबार मळेनी, दुबार मळेनी। देहकाळारो धन कुबेराचे. आमच्या भुशानेर माई चलो जावच। हा वा। काई कच? हा। म घणोच भारी भजन बोलरो। वा। हाई भुशान वेगो। भुशान। जिंदगी एक किराए का घर है। वाह। ईद बार मळावची जा भिया। करतानी एक बार जीवडा मळोच। हा, ये विषय हमार कैलास पवार पत्रकार, ये भिया सामुती 51 रुपया आवच, धन्यवाद। हा, विजय राठोड, रेवाळ जालना, ये भिया सामुती 51 रुपया आवच, धन्यवाद। छबुराव चव्हाण, ये भिया सामुती सुद्धा 21 रुपया आवच, धन्यवाद। जगद्गुरु सेवा भायार आशीर्वाद, चालू करेन। सुरुवात। ओरे करता के मेलेच महल बनायो, बंगला बनायो। वाह। ओन काई कच? हा। हवेली माडी। बोदेरी जोडी। धन कोडी कोडी। वाह। मायारी बेडी। शाबास। काई आयनी तारे सात सगन। वाह। छोड जाणू छ भिया हाई अंगण। छोड जाणू छ भिया हाई अंगण। हवेली माडी बळदेरी जोडी। धन कोडी कोडी मायारी बेडी। काई आयनी तारे सात सगन। छोड जाणू छ भिया हाई अंगण। कोनी काई? हा। अरे करता एक दन आंगणो छोडतानी सेन जायेर छ। वाह। कोनी काई? जसे प्रकारे ती के मेलेच, हा। घर आंगणो छोडतानी चाली तू। वाह। तारे सारू जीवडा मारो तरस छ। वाह, वाह, वाह। काई कच? हा, बोल। बेटी जर घरेर बाहेर चलेगी तो याडी बाप कच। हा। घर आंगणो छोडतानी चाली तू। तारे सारू जीवडा मारो तरस छ। कोनी काई? वाह। अरे जीवडा तरस छ, वसो एक आशार माई जीवन जगरे जा भिया। हा। तारो मारो आता कोई छे, फक्त एक माया घेर मेली, माया घेर। मांगेती मळेनी, सोपा छेनी देवा। बस पापो चावचा मने माई भावा। मांगेती मळेनी, सोपा छेनी देवा। मांगेती मळेनी, सोपा छेनी देवा। वा, वा, वा। मने माई चावचा पको भावा। वा। भाव री तो देव छ। देव छ। भाव बळे आकळे, एरवी ना कळे। तरी आवडे ते सारी। तरी काय? हा। जर मनेर माई भाव रेदो, हा, तो आपणेन देव जरूर मळच। वा। नी तो दूर चलो जावच। सेवा भाया आजो रात दन भरकारे। हा। खोटो नाटो बोलतानी, हा, दुनियान झुकारे। हा। पछ आयवाळो छेनी प्रभु, दूर चलो जाव। वा। पको चावच भिया मने माई भाव। वा। खेलो कोनी धुजो कोनी। ए हमारो सेवा भाया। भाया भाया खेल मारो निधि आदि माया। ए घोडा घोडा मंगलधारी धुंड। ए मांगेती मळेनी, सोपा छेनी देवा। माई जर पक्को भाव रिदो, हा, तो देव जरूर पायवाळो भिया। अरे वा। तारो मारो वात काई छ रे? हा, काई छ? आपण भावेर भुके छा। हा। भाव जर रिदो, वा, तो जरूर देव पावच। हावनी। तो देह काळेरो छ, धन कुबेरेरो छ। हा। आता कोई केरी छे चा। छे, छे। धूड माटीरो पुतळा, धूड माटी म जायवाळो, सोने सरीको जीवन, दोबारा कोनी आयवाळो। किन किनारी रे विरारी है। कुण केरो छ भिया, ये जग माई रखवारी। हा, राजा रतन सावळो। वा, वा, वा। धूड माटी म जायवाळो। सोने सरीको जीवन, दोबारा कोनी आयवाळो। किन किनारी रे, किन किनारी। कुण केरो छ भिया, जग माई रखवारी। ओरे करता सोने सरीको जीवडा छ, हा। एक दन मटीम जायवाळो छ। वा। ओरे करता प्रेम देवा, प्रेम घावा। प्रेम जगाचा विसावा। कोनी के जगेर विसावा छ। हा। एर बादेर में हमार बापूराव महाराज एक दी भजन बोलो, हा। बादेम भजन बोलो। जमसे? कोई भी नहीं महाराज। हा। महाराज नाही हो। हा, ते भजन बोलले, बादे माझी बोला। गोपी महाराज असे आपण बोला नाही। हा, मंडळ असेल। हा। जसे तम बोला, बोला, आपण बोला। ओरे करता जिंदगी ई दुबार मळेनी, दुबारा मळेनी। ओरे करता याडी असो कार्य करन चलगी, जगेर माई आपणेन दुबारा आपणेन उपकार फिटावो छे चा। करतानी नवमी ना नऊ दन। नव नारीरो दूध भराई सकोर। असो जन्म दिनी आपण उपकार फिटेनी धन। असो जन्म दिनी आपण उपकार फिटेनी धन। नवमी ना नऊ दन, वगाई पेटे मा आपणेन। शाबास। नव नारीरो दूध वीरा पराई छे तोन रे। हा। असो जन्म दिनी आपणेन, उपकार फिटच काई? फिटेनी महाराज। कतराई उपकार फेडे तो फिटावो छे चा। हा। आता राज कोनी? हा। आजी काई वेगो? वा। नानक्या ती वो मोठो। किते बबडी बलाना। लागत बाबूराय। हरी खंडे आपणेला। भुके तरसे ही जग वन वन। वो पेटेन पाटो बांधना। धन दौलत जमाए वीरा मजूरी कमाल। बालपण माई वो लाड पुराए। वा। कोनी काई? आंगळी पकडतानी चालणो शिकाए। खांदे प बठाए आपणेन, भारी लाड पुराए सजन। मजुरी कमातानी नासो दहे। हा। दान आपणेन दिने। वा। नानक्याती मोठो करच रे। पछे जे दन मोत आवाज दच, एक दन सेन जाणो पडच। हा। पण याडी बाप दुबार मळ्याव से चावन के मेले छ। मळ जावच कुटुंब कबीला। वा, वा। लाखो धन मळ जावच।